डीजे मिक्स गाया जाए बाबूलाल चौक उजियारपुर। गहिनी गमनमा त धैले सजनमा लागे बुझा झाइल बा। गहिनी गमनमा त धैले सजनमा लागे बुझा झाइल बा। गहिनी गमनमा त धैले सजनमा लागे बुझा झाइल बा। तराते मरद के दिहल दर्द सखी सबरे बुझाइल बा। तराते मरद के दिहल दर्द सखी सबरे बुझाइल बा। डीजे मिक्स गाया जाए बाबूलाल चौक उजियारपुर। रतिया में छतिया से छतिया सटवले माना कहनी केतनो बाकी रात भर खटवले। रात भर खटवले रात भर खटवले। रतिया में छतिया से छतिया सटवले माना कहनी केतनो बाकी रात भर खटवले। खेल के उ खेला बढ़वले झमेला मोरा देह पियराइल बा। खेल के उ खेला बढ़वले झमेला मोरा देह पियराइल बा। तराते मरद के दिहल दर्द सखी सबरे बुझाइल बा। तराते मरद के दिहल दर्द सखी सबरे बुझाइल बा। डीजे मिक्स गाया जाए बाबूलाल चौक। माजा में सजा दिहले दिल कसदीने से हो। कैसे कहियो जय धामू बाबू से कहले से हो। बाबू से कहले से हो। बाबू से कहले से हो। माजा में सजा दिहले दिल कसदीने से हो। कैसे कहियो जय धामू बाबू से कहले से हो। रोजे उसे जरिया पधरिया कवरिया की मन अगुताइल बा। रोजे उसे जरिया पधरिया कवरिया की मन अगुताइल बा। तराते मरद के दिहल दर्द सखी सबरे बुझाइल बा। तराते मरद के दिहल दर्द सखी सबरे बुझाइल बा। अरे गइनी गमनमा त धइले सजनमा लागे बुझा झाइल बा। गहिनी गमनमा त धइले सजनमा लागे बुझा झाइल बा। तराते मरद के दिहल दर्द सखी सबरे बुझाइल बा। तराते मरद के दिहल दर्द सखी सबरे बुझाइल बा। लवली डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कालीबाग बेतिया। मोबाइल नंबर 88 095 65 609।